ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काली प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काली प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काली प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काली प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काली प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काली प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काली प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काली प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काली प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काली प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काली प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काली प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काली प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काली प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काली प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काली प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काली प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काली प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काली प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काली प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काली प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काली प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काली प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काली प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काली प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काली प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काली प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काली प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काली प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काली प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काली प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काली प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काली प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काली प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काली प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काली प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काली प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काली प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काली प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काली प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काली प्रचोदयात्।
ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्।
ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्।
ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्।
ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्।
ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्।
ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्।
ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्।
ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्।
ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्।
ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्।
ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्।
ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्। ॐ महाकाल्यै च विद्महे श्मशानवासिन्यै च धीमहि तन्नो काळी प्रचोदयात्।